कठुआ जिले दे बक्ख-बक्ख ब्लाकें दे सरपैंचें ते पैंचें ग्रामीण विकास विभाग उप्पर भ्रष्टाचार दा आरोप लाया ऐ। उंदा गलाना ऐ जे विभाग दे कर्मचारी टाइल माफिया कन्नै संढ-गंढ करियै 8 रपेऽ दी टाइल उ'नेंगी 20 रपें च बेचा करदे न। पैंचें ते सरपैंचें दा आखना ऐ जे ओह् एंटी करप्शन ब्यूरो ते एलजी हुंदे नोटिस च एह् मामला आह्नङन। अलग-अलग ब्लॉक्स के सरपंच पंचेस जो हैं, वो आज हम इकट्ठे हुए हैं दयाला चक में। कोशिश हमारी उसी एक मुद्दे को लेकर है जो लगातार टाइल मटेरियल को लेके ब्लॉक्स में करप्शन चल रही है। इस प्रोसेस को, जो करप्शन के खिलाफ हमारे सभी सरपंचेस पंचेस ने जो शुरू किया है, इसको मिटा के ही अब दम लेना है। मसला ऐ कि जेह्ड़ी एह् सिस्टम इ'नें अडाप्ट कीते दा रूरल डेवलपमेंट ने, एह् सिस्टम ठीक निं ऐ। अस कुसै एजेंसी दे खलाफ निं ऐ, कोई इंडस्ट्री दे खलाफ निं ऐ, अस व्यवस्था दे खलाफ ऐ। रजौरी कंस्ट्रक्शन वर्कर स्कालरशिप स्कीम दे लाभार्थियें स्कालरशिप फार्म भरने दी तरीक अगड़े बधाने दी मंग कीती ऐ। न्यूज़ 18 कन्नै गल्लकत्थ करदे होई उ'नें आखेआ जे सरकार आसेआ मुकर्रर कीती गेई दी 31 दिसंबर दी तरीक गी अगड़े बधाया जा, की जे उंदा आखना ऐ फार्म भरने ताईं बड़ियां फार्मैलिटियां न, जिस ताईं बक्ख-बक्ख दफ्तरें ते अफसरें कोल जाने दी लोड़ ऐ। इस बारै असिस्टेंट लेबर अफसर रजौरी अंग्रेज सिंह हुंदा गलाना ऐ जे उ'नें आला अफसरें गी तरीक अग्गें बधाने ताईं लैटर भेजेआ ऐ। कार्ड बनाने न ते उसके बाद एह् देने न कि स्कालरशिप बच्चें गी। ते छोटी क्लास तो लेके यूनिवर्सिटी तक एह् देने न बेचारे। मगर एह् ऐ कि अज्ज डेट लास्ट ऐ ते बहुत बड़ा रश ऐ इत्थै। 10 दिन असेंगी होर दित्ते जान बस, होर कुछ नहीं। असेंगी परेशानी ऐ, दूरों आ रहे आं, स्कूलां बिच छुट्टियां न, फार्म टेस्ट ही नहीं हो रहे, ते बड़ी मुश्किल बन गई ऐ। ते इस वास्ते लेबर डिपार्टमेंट ऐ, इसदे बिच असेंगी कोई 10 दिन चाहिए न। ये स्कॉलरशिप की फॉर्म लग रहे हैं, स्कॉलरशिप की फाइलें लग रही हैं, उसकी लास्ट डेट है 31 को, तो इसलिए हम रिक्वेस्ट करते हैं कि 10 दिन हमें और दिए जाएं। हमारे जो वर्दी सीईओ साहब हैं, जो इसको स्कीम को इम्प्लीमेंट करते हैं J&K board of construction workers से, उनके साथ उनको रिक्वेस्ट भी की है कि इस डेट को थोड़ा सा आगे एक्सटेंड किया जाए और होपफुली हमें पॉजिटिव है कि हो जाएगा, क्योंकि बिकॉज इस समय लोगों तक इतनी जल्दी हमारा मैसेज सांबा जिले दे बन्ने आह्ले ग्रां रायका लबाना च मैराथन दौड़ दा आयोजन कीता गेआ। मैराथन दा आयोजन 2 जनवरी गी गुरु गोबिंद सिंह हुंदे प्रकाश उत्सव दे उपलक्ष्य च गुरुद्वारा प्रबंधक कमेटी रायका लबाना आसेआ कराया गेआ। इस दा मकसद नौजवान पीढ़ी गी गुरु हुंदे दस्से दे मार्ग, त्याग ते बलिदान गी अपनाइयै अपनी ऊर्जा ते प्रतिभा गी रचनात्मक कम्में च लाने बक्खी प्रेरित करना ते स्वस्थ समाज दी नींह रखना हा। मैराथन च हर उम्र दे लोकें हिस्सा लैता। सबसे पहले मैं मीडियम के माध्यम से जो हमारे गुरु गोबिंद सिंह के प्रकाश दिहाड़े को मुख रखते हुए जो हमारे रैका नगर ने बहुत ही ऊंचे पदर पर बच्चों की रेस कराई है, क्योंकि हमारे गुरु का एक ही मकसद था, जो नशा मुक्त करना है, बच्चों को खेलों की तरफ, पंजाबी शिक्षा की ओर। पूरे देशों विदेशों में आज जो पूरा ही देश गुरु गोबिंद सिंह जी के प्रकाश दिहाड़े को बड़े खुशियों से 2 जनवरी गी गुरु गोबिंद सिंह हुंदे प्रकाश पर्व दे उपलक्ष्य च जम्मू च सिख संगतें आसेआ नगर कीर्तन कड्ढेआ गेआ। सुंदर सिंह गुरुद्वारे थमां नगर कीर्तन शुरू होइयै बक्ख-बक्ख इलाकें थमां लंघियै नानक नगर गुरुद्वारे पुज्जियै संपन्न होआ। नगर कीर्तन च बड़ी गिनतरी च सिख संगतें हिस्सा लैता। इस मौके सिख नौजवानें दिलें गी मोही लैने आह्ले करतब दस्से। इस उभरदी सर्दी दे विच इस तरह श्रद्धा भरी संगत जेह्ड़ी ऐ, हुम हुमा के हजारां दे स्हाब दे नाल इत्थै संगत पहुंच के इस नगर कीर्तन दी शोभा जो बढ़ा रही है, मैं सारी सिख कौम दे तरफों और अपने तरफों सारी संगत नूं, देश विदेश विच बैठी संगतां नूं गुरपुरब दियां लख लख बधाइयां दिंदा हां। अज्ज दा साढ़ा संदेश दसम पातशाह दा एह् ऐ कि आओ मिल के, चाहे हिंदू ऐ, चाहे सिख ऐ, चाहे मुसलमान ऐ, चाहे ईसाई ऐ, चाहे किसे धर्म नाल भी होंदा ऐ, इस देश दी रक्षा दे वास्ते, इस देश दी तरक्की दे वास्ते आपस च भाईचारा कायम करके असी इस देश दी हमेशा ही कुर्बानी कायम कर सकिए। यही संदेश है। वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। राष्ट्री स्वयंसेवक संघ आरएसएस जिला पुंछ आसेआ नगर च सालाना पथ संचालन आयोजित कीता गेआ। इस च जिले भर थमां लगभग 450 स्वयंसेवकें हिस्सा लैता। नगर दे कृष्ण चंद्र पार्क च स्वयंसेवक कट्ठे होए। इस मौके कीते गेदे संपत दी अध्यक्षता मुकेश भल्ला ते क्षेत्रपाल शर्मा होरें कीती। जदके प्रांत सेवा प्रमुख विनोद कुमार होर मुक्ख परौह्ने हे। उ'नें संघ दी स्थापना, कार्यक्रमें ते योगदान बारै लोऽ पाई। बाद इच स्वयंसेवक मार्च करदे होई नाखां आह्ले चौक, परेड बजार, मेन बजार, सुथरा बौली, शीश महल, पुरानी पुंछ, बस अड्डे थमां दशनामी अखाड़े पुज्जे, जित्थै मार्च संपन्न होई गेआ। वैसे ते जेह्ड़ा एह् पथ संचलन ऐ, एह् संघ ने स्थापना दिवस यानी विजयदशमी वाले दिन जेह्ड़ा ऐ कड्ढेआ जाना, लेकिन अपने जेह्ड़ा साढ़ा राज्य ऐ उत्थै दियां परिस्थितियां गी दिक्खने होई इस बार जेह्ड़ा एह् पथ संचलन ऐ ओह् उस समें ना कड्ढियै असां जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ उसदा सैह्योग करदे होई अज्ज असां एह् पथ संचलन दा कार्यक्रम आयोजित कीता। इसदे च लगभग पूरे जिले भर विचों 400 संख्या जेह्ड़ी ऐ शामिल होई। पुंछ नगर स्थित दशनामी अखाड़े मंदर दे पूर्व महंत राजगुरु स्वामी शंकरानंद पुरी हुंदी 50वीं पुण्यतिथि दे उपलक्ष्य च दशनामी अखाड़े मंदर थमां इक शोभा यात्रा कड्ढी गेई। शोभा यात्रा च बड़ी गिनतरी च श्रद्धालुएं हिस्सा लैता। शोभा यात्रा मंदर कमेटी दे प्रधान बसंत राम शर्मा ते जिला सनातन धर्म सभा दे प्रधान सतीश सासन हुंदी अगुवाई च कड्ढी गेई। कल्ला थमां मंदर च कीर्तन दरबार सजाया जाग, रमायण दा पाठ होग ते 2 जनवरी गी भंडारा लाया जाग।